हाँ हाँ अरे टिप टिप करे लागल जा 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 अरे रे सारे अरे है बरखा होता सारे टिप टिपाए लागल है बालू कुल दह जाई है कहनी कि जैसे हटा के रख दस नहीं खे सुना बताओ ही आज हमरा के घाटा लगवले से बर्बाद का हम कहीं भगवान अब अरे भैया बरखा आ गई जा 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 टिप टिप आता था कहाँ बड़ा काका? अरे हाँ रोकाओ तनी अरे ओ देखो ना ले जा तो बोलू ये ले जा हटाओ से ना तो दो हो रे आओ तनी बाबू अरे आओ ना काका, आओ तनी आओ आओ ले जा सर अरे का चिल्लात रहलो? अरे मत पूछो हो आजकल के लड़का कोई के बात सुनता है सर। अच्छा एगो बात बताओ, हई 3 छैटी बालू, हाँ हाँ हई 150 ईटा, हाँ हाँ आ हई 1.5 बोरा सीमेंट, ई काहे के मंगइले बड़ो? जान नहीं खलई कवा दिल्ली गई रहा कमाए। अच्छा हाँ हाँ तार छोटा का, हाँ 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 वो जे सूता फैक्ट्री में नौकरी लग गई। लइकवा के? हाँ अच्छा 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 पैसा कमाता। अच्छा मैंने 3-4 महीना भइल है गईला हाँ। जाते जाते नौकरी लग गई 6,500 पर। 6,500 के नौकरी? हाँ हाँ वाह। अब उहे जौन बाटे हवाई जहाज किनता हैं? हवाई जहाज 6,500 के नौकरी पर हवाई जहाज किनोता? अब कैसे किनता हमें नहीं खे पता, लेकिन ओकर नौकरी लाग गई बा बुझला। तो हवाई जहाज? हाँ हाँ हवाई जहाज। अब इतना अचंभित काहे होता ना ना आदमी एनु किनेला। हाँ आदमी किनेला, लेकिन हई सूता फैक्ट्री में काम करेला 2,500। तो 6,500 के महीनों तबा। हाँ तो हई नाद बनावे खातिर बालू वालू मंगैल का? सोचनी है कि उ लेके आई हवाई जहाजवा ताकि रखाई कहाँ। हाँ ये तो बात सही बात। पहले तो हमरा से कहलस कि बाबूजी हम आयब तो गांधी मैदान में खड़ा कर देब। पटना ला गांधी मैदान? हाँ हाँ जहाजिया खड़ा करी? खड़ा करी। हम कहनी ना मान ले अपना द्वार पर रही तो ठीक न रही, सुरक्षित रही, गांधी मैदान में खड़ा करी। हाँ। हम कहनी कि है रात के देखे के जाई। हाँ बात सही हैं? बात सही। द्वार हमार बाटे हो जैसे 1.5-2 किलोमीटर। आ गांधी मैदान में हम जब देखे रात के मान के चौके खोलेलत के हॉर्न खोलेलत। हॉर्न ना होला में जहाज में, हॉर्न ना होला ना। ऊपरवा जोन रहेला कैसे बजावेला सर? अरे ऊपर कोनो आदमी जाता कि बजावेला सामान ना है? जाए छोड़ा हटाओ समझला। तो उहे नु हम कहानी नु दुआरे पर गैरेज का है ना बना दी। उहे जहाजवा के गैरेज बनवावे के काम लगौले बानी। तो गैरेज बनवाओ खातिर 3 छैटी बालू मंगइले बड़ो? 3 छैटी बाग मर्दे ई तो बहुत बाटे। अच्छा हम कहानी की 2.5 में काम चला लो सर। 2.5 छैटी में जहाज के गैरेज बनवाइबो? तो गैरेजर बनी कोनो बहुत बड़का हवेली थोड़े बनता। माने 2.5 छैटी बालू, हाँ हाँ 1.5 छैटी सीमेंट, 1.5 बोरा सीमेंट, हाँ हैं? हाँ। और 150 ईटा में तू हवाई जहाज के गैरेज बनइबो? गैरेज बनवाओ तनी सुनो ना। ये सालन के का बुझाता जे कमाला ओकरा नु बुझाला। 1.25 बोरा में हम कहनी कि गैरेज बन जाई तो मन बढ़ू बड़े सर 1.5 बोरा लेके आ गए। हम रे साला हमारे को जुग रहे, हमनी के जुग रहे कि हमनी के किलो से ले आई से कीन के कहीं हाथे लागो काम धाम होत रहो तो जैसे चोराइयो के लेके 1 किलो चला के अपन प्लास्टर उस्तरा कली सा 1.5 बोरा सीमेंट लेके रख दिले बारे सा। हम देखत नु तो हमारा तो खून जर जाता कि हमार जब काम 100 बोरा में हो जाई 1.25 बोरा में तो तारा 1.5 बोरा ले ले कौन जरूरत बा और होई का? ठीक कहत रो। हैं? 1 मिनट रुको, फोन बजता। हाँ बुझला। तो उहे बबुआ अब ठीक हो गइल बा। अब जाए तो हमनियों के जीवन बहुत अच्छा हो गइल। हेलो भगवान। हाँ किना गई? हाँ तो एक काम करी ना, हई चौरे हाँ अरे एकमा आ जाई। एकमा से धुरंधर लिखिए धइले आ जाए। आ लिखिए से महरगंजी आली भी ओकरा के कहेम कि तनी साइड हो जाओ आ उहे धइले हैंगा कटवारा जाई। हाँ चौरे हाँ धइले हो बान्हवा धइले आ जाई। हाँ लेके आई ना गांव में मुखिया जी के हई बनता हाँ वही में लगा दिए। हाँ लेके आई बड़ा ताले पर किनाई लेके।
आए चली की ना गई बे तो का किनल बाबू अरे कुछ ना हाँ। छोट मोट टेम्पू टेम्पू हाँ उहे समझी जानतनी अच्छा पिछला साल हमार सलिया के बियाह हुआ ना भाई हाँ हाँ तो हमार साड़ू भाई व चित्तरंजन में चित्तरंजन नहीं थे हाँ उधर रेल बनेला बाबू हाँ तो वही जी काम करत रहे अच्छा वो कर राजमिस्त्री के अच्छा हम कहनी मान ला राजमिस्त्री के काम करते बड़ो हाँ। रेल के कारखाना में जाते हो खबो बहुत नाली ओली सब उ सब बनावे देवाल अरे वाल जोड़े बहुत बड़ कारखाना होत हुई हाँ। तनी मनी तो हम कहनी कि वही में देखत रहियो कोनो विकात उकात होई ट्रेना में अच्छा एगो दूगो किन लिये हाँ 2-4 गो ट्रेनवा किन लिये तो उहे ट्रेनवा रात नु हाँ। गई रहले में काम करे अच्छा। उहे डील हो गई अच्छा 4 गो ट्रेन के दाम लाग गई 4 गो हाँ आ किन के ले आवता रे अब हम कहनी का करे मान लो महरगंजी जोन बिया नु एगो ट्रेन में बिया 4 बोगी के महाराजगंज से धुरांदा जाले हाँ, आवेले हाँ, हाँ, हाँ। हम कहनी कि एक खाली सिवान जाले तो फिर सांझी खान हाँ हम कहनी कि यही बीचवा में जगह मिल जाला हाँ, हाँ, हैं हाँ। और हमारे जो साड़ू भाई हूँ हाँ। वो खूब निमन बैल गाड़ी के ड्राइवर हुआ तो अच्छा। बैल गाड़ी ट्रेन में अंतर का बा बैलगाड़ी ट्रेन में अंतर का नहीं अंतर बा दिल्ली जाए में इहो 20 घंटा लेट हाँ हाँ बैलगाड़ियों से जाए तो 20 दिन में पहुंच जाए तो अच्छा बतिया बराबर है हम कहनी कि ई बैलगाड़ी चलाइबे करेले हाँ। ट्रेन चलई है हाँ। हमार रउरा जानते बानी कंडक्टरी के पहले के आदत हाँ, हाँ, है छपरा सिवान गोपालगंज चैनपुर रसूलपुर आरा बक्सर हाँ, हाँ। चिल्लाए के हाँ जी हाँ जी हम चिल्ला के भर लेम हाँ हाँ है तो ट्रेनवा लेके आओ तारे अच्छा। तो रउरा तनी जल्दी जल्दी अपन बना लेती नु हाँ तो यही में ट्रेनवा हम लगा देती ए बाबू हाँ तो ट्रेन केने में हेले क्या होता है यही आओ तारे एकमा होके नु हाँ। धुरौंधा जी हैं अच्छा कहनी है कि धुरौंधा से हाँ। और झोर वाला बान्हवा धोइले हाँ, हाँ। सीधे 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 रौरा वो घड़रिया तर घरिया तो हाँ राजी हैं और पीछे घड़रिया पर आ जी वैसे रौरा बनवाते बनी हाँ। यही में लाग जाई मान ली अब गांव कहीं तो तनी इतना तो करे नु कतना जोड़ गांठ के कतना ईटा जोड़ के बेचारा 4 गो खोजले बावे ट्रेन किनाइल बिया हाँ। मान ले आराउर जहाज पता ना कहिया आई कहिया ना आई तो हमार तो ना हमें जहाज की ना गइल बा आई उहो लगले आवत सुनो ना हम्म। ओमे ट्रेन ना लगी ट्रेन का- हमार जहाज बस आजे पहुंचे वाला बा हमार तो आ गइल बिया नु धुरंधा लागल बिया लागल बिया तो आ गइल बिया तो हमार बनी है तब नु अब जल्दी जल्दी जोड़वावे में कोई टाइम लगी ना तो माला तजे रही नु अभी कैसे एमे लगी मैंने लाग जाई तो कहे में तो लाग जाई आ बाबू हमारे इनके भाजत नहीं खींच जाती मैंने हम भाने तनी हैं रौरा बताई सूता फैक्ट्री में 6,500 के दिल्ली के नौकरी में जहाज किन ले लखरा लइका हाँ। खाए के जुरे ना रोटी बिना काल नून रोटी रौरा लोग चाहत रहनी आज जहाज किना गए तो उ कहला से तब नु कहनी तो है हमरो साड़ू भाई कहले हैं तबे नु कहनी हां तो मैं तू देखला आगे किनाइल बा तो रौरा देखनी हां कि किनाइल बिया जहाजिया हाँ तो हमें तो कहला सा कहला सा त रौरा जाने तनी है 3-6 बालू में हाँ। जहाज के गैरेज बनला फेंकत रौरा बनी के हम बनी तो एमे जितना बड़ बनी उतना बड़ बनवा दे हाँ तो ई कहीं ना कम से कम अपना दुआर पर तो लागी नु जी ई कहीं ना कि लइकवा सनाला जहाज वाले का होता छोटकी जहाजवा जो 150 रुपया में मिलेला उहे चुकी उ जहाज किने बा उ तब का कर ले बा फेंकी मत महाराज बहुत फेंक लहनी रहुआ तू ना फेंकला हम नहीं फेंकले हमें साचो आ गइल बे जाके जाके देख ली जाना जाई ना धुराउंदा 4 गो ना लागल होइसन तो कहे बड़ बड़ घोड़ा हैं धुराउंदा 4 गो ना लागल होई तो कहे जाना बड़ बड़ घोड़ा दहाई जाए गधा पूछे कितना पानी ट्रेन रौरा पूरी फेंका किले बात जाई ना। द्वार पर लाग जाए ट्रेन रौरे फेंकत है हैं नहरे नहरे ट्रेन मंगवाओ था महाराजगंज से रसूलपुर चलो अगर आपको हमारा वीडियो पसंद आया हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और सब्सक्राइब करना तो कभी ना भूलें। धन्यवाद।